कोनी, पायबंद हुता जबान रा कोई, पहली इवें नी के मकाम तो हुता कच्चा, एन आदमी जबान रा हुता पक्का, एन हमें मकाम हो गया पक्का, आदमी जबान रा हो गया कच्चा। कलंक नी है, झूठ बोलणो है, कोई किने पया खावणा है, एड़ो कलंकी हुतो नी, बिन आगे हेलो को करता नी। आगे हेलो को करता। लीकों रे खाईड़ो, धोतियो मैल हूं भरूड़ो, बिना आणा एडा चोखा करियोड़ा, माईतां रे एडा चोखा करियोड़ा, बिन भलाई केड़ो ही हुतो जके ने धके हेलो करता के अठी धके और धके। अब मैं तो आज हात पकवान करन माईतां रा एडा न कोई करन किते ही कर दे, दूजोड़ दिन बो पगरिया जगह बैठ रो, बिन धके हेलो कुण को करे, एडे जरिए हूं। बिल्कुल। के भाई इने चोखा काम करियोड़ा, मैं तो वो चौहानो है, उजळ धोळियो है, बिन ही धके हेलो करी कणे, आपरो ही नंबर ले लेला, नी धके तो हेलो करो, अठी पधारो, अठी पधारो, ठा है को है तो खोटो, पण धके हेलो करो माधव। बिल्कुल से भैर जी, देखो आप कितनी बड़ी बात कही हो। जणा इतनी पई री कदर हुती, वो कहो के आगे लेखा मांगे तिल राई का, थूं बे छाने छाने, बठे लिखीजे ऊपरले पाने। सही है। थूं बे छाने छाने, रामजी रे बठे लिखीजे ऊपरले पाने, बठे लेखा वे तिल राई का, राज नी आगे बठे पोपा बाई का। पोपा बाई का, बिल्कुल सही कहवो और जाणे। बहुत बढ़िया भैरा राम जी। भैरा राम जी, अबे मिनखां कने खूब पैसो हुगो। हाँ। और पइये री कोई कीमत कोनी अबे। कोनी। तो आप तो पुराणा आदमी हो, पुराणी टेम हूं ही आपरे चलन है, पहली रो पइयो भी आपरे देखियोड़ो है और मेहनत मजूरी आपरे घणी करियोड़ी है। बिल्कुल। तो आप बताओ नी, पइये री पहली कितनी कीमत हुती और अबे मानखो पइये री कितनी इज्जत करे? बिल्कुल ही, हमें तो इज्जत पइये री है कोनी। पहला पइये री इतनी कदर हुती के 6 पइया रो एक आनो हुतो, एक पइयो हुतो तांबे रो, रातो के माथे 1 लिखियोड़ो हुतो, 1 पैसो बिनो नाम, 1 पैसा। और वो पइयो हुतो तांबे रो। तांबे रो। पछे बेड़ा बेड़ा 6 पइया हुता जणा एक आनो हो जावतो। अच्छा, 6 पइया रो एक आनो। हाँ। तो हमें रे मिनखां ठा थोड़ी के पहली चलन एड़ी ही। हाँ, एड़ी 6 पइया रो आनो हुतो, बा ठा कोनी। सही। पछे बिन में 2 आना री आदमी ने मजूरी देता, 2 आना रो सामान लावण ने जावता बाजार में, जणा आदमी ऊंचे उड़ो आवतो कोनी। अच्छा, इतो सामान मिलतो? हाँ, मिलतो। तो 2 आना रो। टेम रा काई महंगेड़ो हो कोनी? महंगेड़ो कोनी भाई, बाजरी धान है जको ई 1 रुपये रो मण आवतो 40 किला। जण बो क्यों आवे ऊंचाई उड़ो? लूण है, ज्यूं बीड़िया रा बंडल है तो 10 पइया में 10 आवता। अच्छा, 10 पइया में 10 बंडल आ जाता। आ जा। और तो अबे तो एक ही बंडल 20 रुपया लागे। हाँ, 20-25 रुपया एक बंडल लागे। इतनी महंगाई होगी, बिन दिन पइये री कदर हुती कि भाई, पइयो कोई चीज है, बिन जाणता के कां रुपयो है, कां राम है। आज टेम में चाहे उधारा पारा लावे है, कठूं ही लावे, रुपये री कदर कोनी। आपां कन मोटरसाइकिल जोईजे, घरे तो भले कसा लो, वो पइया मिलणा जोईजे, वो बेड़ो और बेड़ो जोड़े राखे ठागो के आमणी मोटरसाइकिल लियो, आम ट्रैक्टर लियो, बा है कोनी। पहले जितो पइयो हुतो नी, इतो ही काम करता। बितो ही काम करता, कहता कि भाई वातां रा टका लागे। बिल्कुल सही है। राम राम साहब, वातां रा टका लागे, टका जरूर आज ही लागे, कि जितो बैलेंस हुई, जितनी बात हुई, बिणूं आगे वे कोनी। वे कोनी ना। हिकड़ बातां रे पइया लागे, न पहली बातां री मान मर्यादा होती। हाँ, मान मर्यादा हूं लागता। जणा इतनी पइये री कदर हुती, वो कहो के आगे लेखा मांगे तिल राई का, थूं बे छाने छाने, बठे लिखीजे ऊपरले पाने। सही है। थूं बे छाने छाने, रामजी रे बठे लिखीजे ऊपरले पाने, बठे लेखा वे तिल राई का, राज नी आगे बठे पोपा बाई का। पोपा बाई का, बिल्कुल सही कहवो। और आज भी राज सही नी चले जणा कहे नी के भाई ओ तो हम पोपा बाई रो राज हुयोड़ो है। हुयोड़ो। आ बात उठूं चालू हुयोड़ी है। चालू हुयोड़ी है। जणा के भाई जे गतू नी चलिया नी, तो आपां देखो लाग अठे यूं है, पोपा बाई राज में थोड़ो यूं, अरे एक उड़क दुड़क चल जाओ तो जणा के देख भाई, बठे, भाई थूं बे छाने छाने, रामजी रे घरे लिखीजे ऊपरले पाने, बठे लेखा मांगे तिल राई का, बठे राज नी है पोपा बाई का। पोपा बाई का, कितनी बढ़िया बात कह रिया हो आप। ओ चलन हमें हुगो, पहली पइये रो कितनी इज्जत ही। इज्जत ही। और हमें पइये री इज्जत है इतनी? इतनी कोनी सा। इतनी इज्जत। 16 आना रो रुपयो हुतो। अच्छा, 16 आना रो रुपयो। रुपयो हुतो, 6 पइया रो आनो हुतो। एक पहियो हुतो, दो पहिया हुता, 10 पहिया हुता, पांच पहिया हुता, हमें तो रिपियो महाराज ने तिलक रो दे तो ही लेई कोनी 5 रुपया हूं नीचो। हाँ, को ले नी, सही है। के भाई हमें 5 अन 10, हमें हाले 5 आलो ही लेणो छोड़ दियो है, 10 रुपया महाराज रे तिलक में घालो के। बिल्कुल। तो जाट 36 कोम ने देवण आला ही, आज वो तिलक में घणा ही घालता, हरजड़ी नहीं वे तिलक में ही रहता कि भाई आज ओ तिलक है, कोई मोटो तिलक, कठी छोटो तिलक में देवण में ही रहता। देवण में रहता। एक महादेव जी रे आगे अन भगवान आगे ही हाथ मांड्योड़ो है जाट रो, यूं दूजोड़ो तो हाथ ऊपर ही रहे, देवण में ही, नीचे एक भगवान आगे ही है। बिल्कुल सही है भैण जी, कितनी बढ़िया बातां केवो। और पुरानी टेम यूं होचता के मिनखां कने यूं पइयो हुई। आ तो बिल्कुल कोई ही कोई नी हो के इता पइया हुई, लाखां में हमजता ही कोनी। 1000 रुपया माथे हु जावता कोई पहला टेम में, जणा कहता के फलाणे रे माथे हो गया 1000, फिरो भला ऊभे बाजार में, टके रो लूण को दे नी के। बिल्कुल सही, ई आदमी माथे पइयो हुगो ना, बिन कोई उधार दे को। दे कोनी को या 1000, फिरो भला ऊभे बाजार, टके रो लूण कोई दे कोनी, इतू बिन आदमी दबियोड़ो गिणता। आज जको लाखां माथे है, करोड़ां माथे है, तो ही वो 1000 रो, 2000 रो नोट घालियोड़ो लारले पर, लार कागज घाल लिया, झीणो खमीस पहरियोड़ो, धके पधारो, धके पधारो, के भाई रुपया हूं जेब भरी है। बिल्कुल सही है। और मिनख बाऊ मतलब होबा रुपया हूं ऊंडो होगी। रुपया हूं ऊंडो। बिल्कुल। पहली बिना लेण देखता के पाणी छाणियोड़ो है, बिना बाप दादा री कोई दागल नी है, कोई तरह रो भाई माथे कलंक नी है, झूठ बोलणो है, कोई किने पइया खावणा है, एड़ो कलंक ही हुतो नी, बिन आगे हेलो को करता नी। आगे हेलो को करता। लीको रे खायोड़ो, धोतियो मैल हूं भरियोड़ो, बिना आणा एडा चोखा करियोड़ा, माईतां रे एडा चोखा करियोड़ा, बिन भलाई केड़ो ही हुतो जके ने धके हेलो करता के अठी धके और धके। अब मैं तो आज हात पकवान करन माईतां रा एडा न कोई करन किते ही कर दे, दूजोड़े दिन बो पगरिया जगह ही बैठ रो, बिन धके हेलो कुण को करे ने एडे जरिए हूं। बिल्कुल। के भाई इने चोखा काम करियोड़ा, मैं तो वो चौहानो है, उजळ धोळियो है, बिन ही धके हेलो करी कणे, आपां रो ही नंबर ले लेला, नी धके तो हेलो करो, अठी पधारो, अठी पधारो, ठा है को है तो खोटो, पण धके हेलो करो माधव। बिल्कुल सही भैर जी, देखो आप कितनी बड़ी बात कही हो। हाँ। कि पहली कर्म प्रधान होता। होता। कर्म बढ़िया करियोड़ा होता, बी आदमी री इज्जत होती ने आगे बुलावता। बुलावता। और अबे कर्म री तो कोई उत्तमा ही है ही कोनी। हाँ। अबे तो जितो दिखावो है न, ऊपरले पाने 2000 रो नोट घालूड़ो है तो बीरी इज्जत हली। हाँ, इज्जत है भाई, वो ठीक है ना, आगे और आगे। बिल्कुल। ए न हागरी हाबू री बट्टी हूं तो उजळ धोळो हुयोड़ो रे नी, बिने ही धके हेलो करे। बिल्कुल सही है। रुपया री ने कामां री ने कदर कोरी नी। बाकी पहली कामां री कदर ही। बिल्कुल, काम काज भले ही केड़ो लीकर खायोड़ो तो बिना तो कारनामा चोखा होता नी, बिने ही आगे हेलो करता। बिल्कुल सही। और जके रे कोई दाग नी लागुड़ो हो तो बीरी इज्जत करता। इज्जत करता। और अबे बा टेम है कोनी। बिल्कुल कोनी। भाईबंद होता जबान रा कोई, पहली इवें नी के मकाम तो होता कच्चा, एन आदमी जबान रा होता पक्का, एन हमें मकाम हो गया पक्का, आदमी जबान रा हो गया कच्चा। बहुत बढ़िया भैर जी, आप री ये बातां मिनख सुणी जणा मिनखां रे कानां री खिड़कियां खोली के वास्ते रे मायने केड़े केड़े मिनखां री मान मर्यादा ही और समाज में केड़े मिनखां री पहली इज्जत ही। आछी म्हारी ताटी न मिले घी न बाटी, थोड़ी हाइट खटरी होती जो मां पड़ता जणा तो झुकता। अब मैं तो 6 फुट है तो 6.5 ले लो तो बैठने में बड़े तो झुकणो तो सवाल ही कोई नी। झुकणो सवाल कोनी। बिल्कुल सही है कि भाई कठी मां तो अड़ नी जावे। हाँ। सीधा सीधा बेवणो। नी जणा और जगह नी झुकता तो बैठने में पड़ता जणा झुकता जरूर, पण हमें तो बैठना ही डीगा कर दिया, झुकणो सवाल ही कोनी, झुकण नाव में तो नेड़ा ही को जे नी। भगवान आगे ही झुकणो, निवणो, मिनख आगे ही निवणो, एक भारी है निवण चीज। बिल्कुल सही है। और आदमी आवतो जणा, झुकतो जणा भी आदमी रो काई है के पर अहम हो जको खत्म हो जातो। खत्म हो जावतो और बिने ऊपर कोई पापां री पोट होती थी, झुकणे पूरी नीचे गिर जावती बिन टेम। बिल्कुल सही है, बहुत बढ़िया। ए जकी पापां री पोट झुकणे हूं खुल जाती, एड़ो कोई आपने श्लोक भी याद है? बिल्कुल, बा संत महात्मा है, बण हामी कहन वे पांच हाथ पग हामी भरे नी, जणा वो एक इतो कदर हो जावे, बिन संत रे प्रणाम करने हामी पहुंच जावे, जणा जिते ही पग हामी भरे, जिते ही यज्ञ करो न एक पग हामी भरो, एक यज्ञ पांच पग भरी, पांच यज्ञ जितो है। संत मिलन के चालिए तज माया अभिमान। अभिमान। ज्यों ज्यों पांडा सामी धरे, त्यों त्यों यज्ञ समान। समान। बहुत बढ़िया भैराराम जी। भैराराम जी, आपरो शुभ नाम और गांव रो नाम एक बार पाछो बताओ ने आप। म्हारो नाम भैराराम बेनियाल है, आसूराम जी रो बेटा, गांव सिली है, तहसील ओसियां है, जिला जोधपुर है। बहुत बढ़िया भैराराम जी, बहुत बढ़िया बातां कही। और आज रे मिनखां ने ठा तो पड़े नी के भाई वास्ते रे मायने इतनी पहली पइये री मान मर्यादा ही, बूढ़ियां री इतनी इज्जत ही, बूढ़ा बडेरां री। बहुत बढ़िया। रामा सामा मानजो। राम राम सा, राम राम सा।